ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। ना हंसिया, ना टंगिया, ना बे, कहाँ हस रे? अबे लीडर, कहाँ हस रे? निकल रे साला। आत, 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 रुक ना बे। हाँ? त जल्दी कर ना बे साले। आज सब फीता ढिलाथे बे। चल, चल, नदिया तरिया जाबो बरा सोहारी खाए। आत, आत, रुका, रुका। ओती सब टुरा मन नदिया तरिया पहुंच गे बरा सोहारी खाए। आत हंव रे, रुका ना 2 मिनट। मोर टोपी नी मिलत बे। हाँ, हाँ, चाचा, जल्दी कर। साले मोर नी मिलिस, तेमन मा ठेकला आगे हे। अउ तोला एती अगोरत हन, चल जल्दी कर। रुका, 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 रुका। चला, चलबो। तैं काय धरे हस बे? ये झोला हे रे, झोला। एमा ना जतका बरा पूड़ी धरबो। हाँ? अबे साला, ओतका कन नी पा जान रे। खाए के पुरती तो बस मिल जाए। साला तोरो उटपुटांग काम रथे, झोला ल धर के आथस। जे करा झोला पन्नी धर ले कथन, ते करा धरस नहीं हे। चल ना बे, पाबो, कइसे नी पाबो? अब के टाइम आबे त बाबा जी के ठुल्लू ल पाबे। अउ कुछ नी पा, साले पनबिछिया मन कतका बेरा होगे, चल दे हे, चल जल्दी। जे करा तुमन के लीडर पहुंच जही, ते करा नी मिलही रे। हाँ भाई के गोठिया काम, चल जल्दी। हाँ, हाँ, चला जल्दी। जा बेटा करिया, फीता ला ढील के आबे रे। हाँ, हाँ, ठीक हे। नदिया जाहूं कि तरिया? तोर बाबू मन तरिया म नहाय गा, त जा तरिया म ढील के आबे। हाँ, हाँ, अम्मा, ठीक हे। अउ पादो भाई कहाँ गे हे? हाँ, ओला मैं नइ जानंव गा, घूमे गे होही। जा जल्दी दाई, ठंडा करके आ फीता ला। हाँ, हाँ, ठीक हे। ले अम्मा, जात हंव, अउ कछु थोड़ी ना लागथे। हाँ, जा ठंडा करके आबे, जल्दी जा। हाँ। वल्ला अच्छू बच्चू मियाँ, क्यों बलाई हो रे बाबा? अगा दीदी, दुर्गा माता के मूर्ति ला कब लाबो? वल्ला, उसको तो मैं नहीं जानती रे बाबा। तुम लोग जब बोलेगी मैं तब चले जाएगी। आज पितर विसर्जन होथे, काल ले दुर्गा माढ़ी। हाँ रे अच्छू बीड़ू, तू सही बोल रहा है। लेकिन हमन नौ-नौ दिन ले दुर्गा माता ला ना हैंडल नहीं कर सकन। ओकर जोत जलाना, फिर रोज के प्रसाद वितरण करना, यह बहुत लंबा काम है। हाँ, हाँ रे बीड़ू, तुम लोग एकदम राइट बोल रहे हो, लेकिन कैसे करेंगे रे बाप? अच्छू बच्चू भैया, मैं बतावंव? हाँ, बता। तुमन ह ना एसो दुर्गा मत पकावा। हाँ? पकाना हे त पूरा नौ-नौ दिन ले पकावा। ओ चुचुरू मन सही 2-3 दिन ले बस मत पकावा। चुप बे साला, जतके शक्ति ओतके भक्ति। कइसे गा संजू बाबा अउ हबीबी? हाँ, हाँ, यार, अच्छू भाई, तैं सही कहत हस। त हमन ह साते के दिन जाबो दुर्गा लाए। हाँ, हाँ, ठीक हे ना। ओकर पहिली एक घाव बैठक होही। अउ करिया काका ल नी बलाए हे का रे? हाँ, यार, बच्चू भाई, मैं गे रहेंव बलाए ओला। आज वो पितर ठंडा करे जाहूं कहिसे ना, त नइ बने कहिसे। हाँ, ठीक हे। हाँ, हाँ। नाम ले शैतान हाजिर। ओ काका, पूरा करिया। हाँ, हाँ। काय काय के बैठक करे हबे? बस ये दे दुर्गा समिति वाला बैठक करे हन यार करिया। त जाबो न त दुर्गा लाए। कोई फिक्स नहीं है। 9 दिन ले नहीं सकबो यार करिया काका पकाए। हमन तो सोचत हन साते, आठे अउ नम्मी के बस पकाबो। ओमा काय मजा ही बे? ओकर ले अच्छा भाई के झन पकावा तुमन हा। बाबू रे, सब चीज के देख रेख ला मैं करिहंव न रे। तुमन ओकर टेंशन काबर लेथा? कल सुबह मेरा डग्गा लग जाही, सब ला पहुंचना हे दुर्गा ले जाए बा, सुनत हा गा? हाँ, हाँ भाई, ठीक हे। अरे बीड़ू। हाँ, हाँ। ले ना त ठीक हे यार, करिया काका, ओमा काहे, कले चल देबो दुर्गा लेहे। हाँ, हाँ, ठीक हे। लेवा, ठीक हे, मैं जात हंव पितर ठंडा करे। हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे। हमरो गाँव में जग दी ना, त हमन ठंडा कर जाबो यार, करिया काका। हाँ, लेवा, ठीक, मैं जात हंव यार। हाँ, हाँ, वो दे करिया काका आथे। इहू ढीलही तेला खाहां। चुपचाप पानी में बुड़े रहिना हे अउ ढीलिस तहाँ सट ले धर लेना हे। हाँ? एसो तो मोर पूरा सोना चांदी हो गे, ती बरा भजिया खाए बर पात हंव। पूरा पितरेच हे। ये दे आथे, आथे करिया काका, बुड़े बर लागी पानी में अब। हाँ, ई करा ढील देख, मस्त जगह हे। ई खदान में हमर बाबा मन नहाए आए कथे अम्मा हा। बढ़िया पाही पितर पानी बाबा मन हा। हर साल अउ जतका झन आहा गा पितर मा। एसो के मान 15 दिन बस रखे सकेन खवाए पियाए। हर साल आहा अउ हमन के पितर ला स्वीकार करिहा। जय हो मोर पितर देवता। मैं आज तुमन ला ठंडा करिहा। बोल पितर देव भगवान के जय। एती तो आगू पीछू कोनो हस नइ हे। हे, मोला तो लागथे हमर पितर देवता मन ए। हाँ? जय हो पितर देवता। मैं जान डारेंव तुमन हमन के होम जग ला पावत हा। हर साल मनाबो हमन पितर, तुमन असने आहा। अउ जय हो पितर देवता, आज मैं ह तुमन ला विसर्जन करत हा। जय मोर पितर देवता। हे ददा, तैं कहाँ रहे बे? मैं ह पानी म बूड़े रहेंव, अउ जे भी पितर ठंडा करे आथे ना बरा सोहारी लेके, ओला मैं ह हेर हेर के फूल खात हंव। हाँ? साला पनबिछिया, मैं ढिले तेला तैं का खात हस रे? बाबू रे, मोर पितर पानी मन पातिस ना, मछरी वछरी बन के होही ते हा। तैं का बहेरेस रे? चल चुपचाप ढिल ओला। देख भाई करिया, एह जब तक तोर हाथ म रहिसे त तोर रहिसे। अब एला तैं ठंडा कर डारे हस, एह मोर ए। हाँ? त मैं मोर चीज ला खावंव त चाहे फेंकंव त, तैं एकर बारे म कुछ नइ कह सकस। साला मैं ढिले तेला तैं का छुअस रे? चुपचाप ओला ढिल चल। नहीं, नइ ढिलंव मैं हा। रुक साला, पनबिछिया पुर गे रे तोर। ए ले, अउ ए ले। आई दई।